देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। मोटाय के दवाई हे, पतराय के दवाई हे, छोड़ाय के दवाई हे, पटाय के दवाई हे, ले दवाई हे। जय सटक नारायण, जय सटक, जय सटक धर के पटक। ए बइगा महाराज, पाँव परत हँव गा, महू ला कुछु दवाई बतावा तो। हाँ, हाँ, बिल्कुल। का होगे बता ना, तुँहर इलाज करे बर ही तो आए हँव मैं। का होगे ले बता। अब्बड़ हाथ गोड़ पिरात हे महाराज, का बतावँव गा, मोर कनिहा के मारे मैं टेड़गा हो गे हँव। समझ गेंव मैं। ए ले दवाई ले ले, ए ले आ जा, अउ एका खा लेबे बने, तहाँ एकदम ठीक हो जाबे, ठीक हे? हाँ महाराज, पाँव परत हँव। अउ कोनो के कुछु परेशानी होहय तो मोर घर कति आहा। जय सटक नारायण, जय सटक, जय सटक धर के पटक। मैं कतका सुंदर दिखत हँव, मोर हार हर कतका सुंदर दिखत हे ना, लेकिन काला देखावँव समझ नइ आत हे। जात हँव मितानिन ला देखा के आहँव, उही बहाना म अपन कटोरी का भी धर के लाहँव। संडे मार्केट ले लिहे रहँव अउ दिए हँव त देत नइ हे वापस, जात हँव। मितानिन, मितानिन, हवा कि नहीं घर म? कोन ए? आवत हँव। ए, तू ना मितानिन, आवा बइठा। हव मितानिन, बहुत दिन होगे रहिसे, भेंट नइ होय रहिसे, तो मैं कहेंव चल मिल के आ जाहूँ तोहर नंग। बने करा मितानिन, आ गे त इसने आ जाए करा, बड़ दिन बाद आए हा। घर म कुकरी साग बनाए रहँव, तो मैं कहेंव जात हँव मितानिन घर चल देथँव अउ कटोरी का भी पहुँचा के आ जाहूँ, तो ए देखा तुँहर बर कुकरी साग लेके आए हँव। कुकरी साग? पर एमा तो एको ठी कुकरी नइ दिखत हे मितानिन। अही न मितानिन, रेंगत रेंगत आत रहँव ना, तो कुकरी हर कूद के भाग गइसे। अच्छा, ले का होगे, कुछु नइ होय। महूँ कटोरी का ले आथँव, महूँ आज मछरी बनाए हँव, तो मछरी लेग जाहा। हाँ, हाँ, मितानिन लेग जाहूँ। अउ सुना ना, तुँहर नंग एक ठी बात कहे बर रहिसे, कहँव का? हाँ, बोला ना मितानिन, का बात हे? तुमन अपन मंगलू के शादी करिहौं कहत रहा, तो लड़की वड़की खोज डारे हा का? नहीं मितानिन, नहीं खोजे हँव। तुमन देखे हा का? तुमन तो अपन बेटवा के शादी करने वाला रहा। नहीं मितानिन, नहीं पाए हँव। फेर एक झन बताए रहिसे, वो बुड़ती पारा म ना हावय दू झी लइका मन, तो चला ना कल जाई देखे बर। लेवा ना, ठीक हे, बन जाए, का होगे, चल देब त देख के आ जाब। अउ एक ठी बात कहँव मितानिन, तुँहर हार तो बने दिखत हे, नवा लेहे हा का? हाँ मितानिन, ओ बरहा कति के खेत बेचाइसे ना, तो उही पइसा म एदे हार बनवाए हँव। कइसे दिखत हे? बने दिखत हे ना? 5 तोला के आय। हाँ मितानिन, बने सुग्घर दिखत हे। इही ला देखाए आए रहा का लगत हे? नहीं मितानिन, अइसना बात नहीं हे, तुँहर कटोरी ला तो पहुँचाए आए रहँव। लेवा कल जल्दी तैयार होके रहिहा, फेर जाब दुनों झी लइका देखे, अउ मोर कटोरी ला दे देहा। हाँ, हाँ, लेके आवत हँव, रुका। आज घर जाके बढ़िया मछरी साग खाहूँ मितानिन के हाथ के। ए लेवा मितानिन, तुँहर कटोरी, मछली साग रांधे हँव, बने खा लेहा। एमा तो मछरी नइ दिखत हे मितानिन। जइसे ना तुँहर कुकरी हर कूद के भाग गइसे ना, ओसने मोर मछली हर तउर के भाग गइसे मितानिन। ठीक हे मितानिन, फेर कल जल्दी तैयार होके रहिहा, मैं जल्दी आहूँ, फेर संग म जाब। मोला नइ लगय टाइम, मैं हो जाथँव मितानिन जल्दी तैयार। मोर घर म ना नौकर चाकर हे खेत बेच के, हमन बड़े आदमी अन, तो हमर घर म सब कोई काम करइया हे, तो मोला टाइम नइ लगय। तुमन जल्दी तैयार होहा। हाँ, हाँ, ठीक हे, जानत हँव। तो कइसे जावब? ऑटो म जाब के गाड़ी वाड़ी करके जाब, कइसे जावब, तेला भी बता देहे रहा, तइसे मैं पइसा इसे धर के जाहूँ। अइसे न मितानिन, हमर घर म ना चार चार ठी कार हावय खेत बेच के, लेकिन कोनो म तेल नइ हे मितानिन, तो तेल भरवाए बर ना जाए बर पड़ही, तेकर ले छोड़ा ना, हम ऑटो म चल देब, बन जाही ना? हाँ, हाँ, बिल्कुल बन जाही, जाब ऑटो म। लेवा तो मैं जावत हँव फेर। ए मितानिन, तुँहर लुगरा तो बने दिखत हे जी, कहाँ ले लेहे हा? हाँ मितानिन, 20,000 म लेहे हँव खेत बेच के, ओ ऑनलाइन मंगवाए रहँव एला। अच्छा, अच्छा, ए पर्स हर मितानिन, वो बहुत अच्छा दिखत हे। हाँ मितानिन, इहू का लिए रहँव 17,000 के तो आय मितानिन। अउ एदे चश्मा भी लिए हँव मितानिन, एका ना। हाँ, हाँ, जान गेंव मितानिन, इहू का खेत बेच के लेहे हा। चला जल्दी, देरी होवत हे। उनकर घर कोन मेर हावय मितानिन? मोर बहिनी कहे रहिस मितानिन, पीपर पेड़ होही ओकर घर के सामने म। ओ दे तो दिखत हे पीपर पेड़ हर। अउ घर हर सफेद कलर के पोताय भी हे, अउ ललिता निवास भी लिखाय हे। इही हरे काय लगत हे? मोला तो नइ दिखत हे मितानिन, सफेद घर हर दिखत हे, अउ का लिखाय हे तेन हर तो नइ दिखत हे। पढ़े रहिता तो जानता का लिखाय हे, पढ़ेच नइ हे तो का जानिहा। हाँ, हाँ, समझ गेंव मितानिन, चला जल्दी चला। कोनो हावय का घर म? हाँ, आवत हों, आवत हों। आवा, आवा, बइठा, बइठा। बहुत खोजे हन, तब तुंहर घर ला पाए हन जी। अच्छा, अच्छा, त कोन बताइस हे जी, तुमन कहाँ के पहुना? मैं तो नइ चिन्हत हों तुमन ला। हमर बड़े बहिनी बताए रहिस हे कि इहाँ लड़की हावय करके, तो हम दूनों मितानिन आए हन, दूनों अपन अपन लड़का के शादी करब, तो हमन सुने रहेन तुमन मन भी शादी करे बर हावा, तेकरे सेती लइका देखे आए रहेन। अच्छा, लेवा बने करे हा, आ गे हा तो बइठा, मैं पानी वानी लेके आवत हों। हव, लेवा ना मितानिन, अब तो बइठ गेन घर भीतरी म, अपन टोपी अउ चश्मा ला तो हेर देवा। ए, मैं तो भुलाइच गए रहूं मितानिन कि चश्मा पहिने हों करके। लेवा हेर देत हों। ए लेवा पानी। लेवा ना मितानिन, तुन बोला पहिली। लेवा ना, तुहिन बोल देहा तो का हो जाही, बोल देवा। ए दे तो आए हन त फेर लड़की देखे बर, तो लइका मन का बला देता। हाँ, बला देत हों, अभी घरे म तो हावय लइका मन। बेटी चंपा, चमेली, आवा, सगा पहुना आए हे। ए देखा पहुना, आ गे लइका मन। का का नाव हे बिटिया तुंहर? ले ना, तैं बता पहिली। नहीं दीदी, तैं बड़े हच ना, तैं बता। लेवा, लेवा, जेन बड़े ह तेन पहिली अपन नाम ला बता देवा, का होथे? मोर नाम चंपा हे। मोर नाम चमेली। बढ़िया नाम हे। कतेक कतेक पढ़े हा बेटा? मैं हा एक, दू, तीन, चार। मैं हा चौथी पढ़े हों, चौथी। अच्छा, अउ तैं हा बेटी? मैं हा बीएससी करे हों। ए का बियासी वासी करे हों कहत हे मितानिन? खेत म बियासी करे जाथे का ए हा? बियासी नहीं कहे मितानिन, बीएससी कथे, पढ़े लिखे रहिता तब तो जानता। हम नहीं जानी दाई, काय काय बियासी वासी कथे तेला। चंपा, चमेली, जावा चाय वाय बना के ले आवा। हव अम्मा, जात हन। मैं एक ठी बात कहूँ मितानिन? हाँ, बोला ना। मोला ना वो छोटे बेटी हे ना, तेन ह मोला जादा पसंद आइस हे। पढ़े लिखे भी हावय, तो मैं पढ़े लिखे बहुरिया चाहत रहूँ, तो मैं उही ला पसंद करे हों मितानिन। तुन बुरा थोड़ी न मानिहा। ए, तुन तो मोर मन के बात ला छीन लिए हा मितानिन। ओ चंपा नाव के हे ना, तेन हर मोला बहुत पसंद आइस हे। ओहर ना भारी सुंदर दिखत हे, चुकचुक ले रानी कस रही मोर घर म। अउ मोर का चीज के कमी हे, खेत बेच के भगवान के दया से ना सब कुछ हावय। लेवा तो फेर बात ला आगे बढ़ावंव। हव, हव, हव। तुंहर लड़की तो हमन ला बहुत पसंद आइस हे सगा, ते दे बड़े ला मितानिन हर पसंद करिस हे, अउ छोटे ला मैं पसंद करे हंव। अच्छा, लेवा ना, ठीक हे। तो बाबू मन काय काय करथे, तेला भी बता देता। अही ना संगवारी, का होइस हे, मोर लइका छोटकन रहिस, त स्कूल भेजेंव, त उही के गुरुजी हर ना अब्बड़ मारिस हे, का होमवर्क कथे ददा, तेला नइ करिस हे मोर बेटा हर, तो कतका कन मारिस हे। ओ दिन ले ना आज तक मैं अपन लइका ला स्कूल नइ भेजे हंव। काहे कि हमर घर मन बहुत चीज जायदाद हे, हमन बड़े आदमी हन, बहुत चीज जायदाद हे, कोनो चीज के कुछु कमी नइ हे खेत बेच के। त तुंहर बेटी हर ना राज करही हमर घर म खेत बेच के, रानी कस रखिहंव तुंहर बेटी ला। अउ मोर घर म ना बड़े बड़े गाड़ी घोड़ा, नौकर चाकर सब हे, एक आना के दुख नइ पावय तुंहर बेटी हर संगवारी। अउ तुंहर बेटा हर का करथे? अही ना संगवारी, मोर बेटा हर एमएससी करे हावय अउ ए दे ना मेडिकल म काम करे जाथे। त फेर महू ला रिश्ता मंजूर हे, कइसे कइसे करिहा शादी ला तेला बता देवा, का हे कि दू दी झी लड़की हे, तो ओ हिसाब से फेर बात ला आगे बढ़ावब। अइसे तो संगवारी हमर घर म कुछु चीज के कमी नइ हे खेत बेच के, राज करही तुंहर बेटी हर खेत बेच के, अउ नौकर चाकर सब कुछ तो हावय, कुछु चीज के हमर घर म कमी नइ हे खेत बेच के। अउ अइसे तो मोला कुछु नइ चाही, लेकिन fridge, cooler, TV, washing machine, अउ काय कथे फेस वॉश, तेला फेस वॉश नइ कहे मितानिन, डिश वॉश कथे, डिश वॉश। हाँ, उही जात डिश वॉश कथे, हमला कहे नइ आवय दाई तेन। अही ना संगवारी, मोला ना कुछु नइ चाही, अपन बेटी ला दू ठी साड़ी म तुन बिदा कर देहा अउ आशीर्वाद दे देहा। अउ शादी ला कइसे कइसे करे के सोचे हावा? अही ना संगवारी, मोर एक्के झी बेटवा खेत बेच के, त मैं ना बड़का धुमाल लगवाहूँ अउ गड़वा बाजा लगाहूँ, आनी बानी के बाजा ला लगवाहूँ खेत बेच के। अउ जब बहुरिया आही घर म ना, तो बड़का होटल म, फाइव स्टार होटल म ना पार्टी देहूँ खेत बेच के, अउ आनी बानी के खाए पिए के कर रखिहूँ खेत बेच के। तुंहर बेटी ह राज करही जी, तुमन बिल्कुल चिंता मत करा एको। अउ मैं ह ना संगवारी, तुंहर चिंता ला जादा नइ बढ़ांव। मोर मितानिन ला जतका तुमका दहेज देना हे तेन दे देहा, अउ अपन लड़की का मोला दू ठी साड़ी म बिदा कर देहा। अउ मैं ना अतका ताम झाम तो नइ करे सकंव, मैं ना कोर्ट मैरिज करवाहूँ संगवारी। हव जी, जादा तो महूँ नइ दे सकंव, लेवा ना बन जाही का होथे। लेवा ना तो लइका मन ला बला देवा। हव, हव, चंपा, चमेली, आवा पाँव पर लेवा। खुश रहा बेटा, खुश रहा। लेवा संगवारी, अब जात हन हमन। संगवारी नहीं, अब तो हमर समधी बन गे, अब समधिन कहा बोला। तो समधिन, लेवा हमन जात हन, अब तैयारी ला करा जल्दी। हव, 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 तो अगले महीना के 17 तारीख के रखत हन बिहाव, बन जाही? हाँ मितानिन, बन जाही, तुम जेन तारीख ला कहिहा तेन तारीख म बन जाही, तुम चिंता झन करा खेत बेच के। म आ ना, थोकन बैठ के बात करब। कुछु नहीं अम्मा, कपड़ा मन का घरियावत रहूं। ले आ थोकन बैठ ले, थोकन तोर ना कुछु बात करना रहिस। हाँ अम्मा। हाँ बेटा, मैं सुने रहूं कि तैं पढ़ाई म बहुत अच्छा हस, तो आगे काबर नहीं पढ़े हस तैं? ओ अम्मा, घर के ना आर्थिक स्थिति ठीक नहीं रहिस हे। अम्मा अकेला कमा के हमन ला पढ़ाए हे, तो जतका पढ़ाइस ओतके पढ़ पाए हूँ। मैं ना तोर से एक ठी बात कहना चाहत हूँ बेटा, मैं शुरू ले चाहत रहूँ कि मोर जो बहुरिया रहे तेन पढ़े लिखे रहे अउ नौकरी वाला रहे, तो तैं आगे पढ़ना चाहत हस कि नहीं? हाँ अम्मा, पढ़ना चाहत हूँ। घर के ना स्थिति हर अच्छा नहीं रहिस, तेकर सेती पढ़ाई का छोड़े रहूँ। तो कुछ कोचिंग वोचिंग के बारे में पता करे हस? हाँ अम्मा, पता करे रहूँ तो 90,000 रुपया फीस कहिस हे यूपीएससी के तैयारी करे बर, तो ओतका कन पैसा नहीं हो पाए करके ना नहीं करे हूँ मैं। कोई बात नहीं बेटा, तैं नहीं पढ़ पाए हस तो अभी पढ़ लेबे, का होथे? मोर एक ठी डोलिया हे, तेला मैं गिरवी धर देत हूँ अउ उही पैसा म ना तोला पढ़ाहूँ। तैं मन लगा के पढ़बे बेटा, अउ घर के तैं एको चिंता झन करबे, सब काम बूता ला मैं खुद करिहूँ अउ तैं बढ़िया से मन लगा के पढ़ाई कर। नहीं अम्मा, एके ठी तो हावय हमर नंग खेत, तेनो ला तुम गिरवी धरिहूँ कहत हा, तो अइसना म नहीं बनय अम्मा, झन करा अइसना। कोई बात नहीं बेटा, एक ठी ला गिरवी धरिहूँ, तैं कल का अधिकारी बन जाबे, तो ओतका ओतका कन खेत का तो तैं अइसने ले लेबे। तो तैं ये सब चीज के चिंता ला छोड़, घर के भी चिंता का तैं छोड़, सब काम बूता का मैं करिहूँ, अउ तैं मन लगा के पढ़ाई कर अउ कल जाके तैं एडमिशन ले। हाँ अम्मा। हाय। हेलो, क्या मैं यहाँ पे बैठ सकती हूँ? हाँ हाँ, क्यों नहीं, बैठो। क्या नाम है तुम्हारा? मेरा नाम साक्षी है। और तुम्हारा? मेरा नाम चमेली है। अच्छा, कौन से कैटेगरी में आती हो? मैं एससी। ओ, मुझे पहले क्यों नहीं बताया? अब मुझे जाके नहाना पड़ेगा, गंगा जल से स्नान करना पड़ेगा। Good morning teacher. Good morning, good morning all of you. तुम क्लास में नई लग रही हो, न्यू एडमिशन है क्या? जी मैम, आज ही एडमिशन लिया मैंने। क्या नाम लिखती हो? जी, चमेली सूर्यवंशी। अच्छा, एक काम करो, तुम पीछे जाके बैठो, यहाँ पे एक लड़का आता है, वो डेली यहीं बैठता है, तो तुम पीछे जाके बैठ जाओ, ठीक है? और कल से तुम वहीं बैठना। जी मैम। अच्छा हुआ मैम उसको पीछे करवा दी, मेरे को अभी मम्मी इतना डांटेगी, घर जाके मेरे को गंगा जल से स्नान करना पड़ेगा। सो स्टूडेंट्स, आज की क्लास यहीं खत्म होती है। कल सभी अपना होमवर्क कंप्लीट करके लेके आना और तुम्हारा टेस्ट भी होने वाला है, तो सभी भी प्रिपेयर रहेंगे टेस्ट के लिए। Okay? Okay ma'am. Okay, see you tomorrow. चंपा, अओ चंपा। हाँ मम्मी जी, का होगे? ए का मम्मी जी कहत हस ओ? मम्मी मम्मी जी मत कहो, मोका अम्मा कहे कर, अम्मा। हाँ मम्मी जी, नहीं मतलब कि अम्मा। जा मोर बर बने अदरक वाला ना चाय बना के लाबे, 2 कप दूध के 1 कप चाय बना के लाबे। हम बड़े आदमी हन, हमन अइसने खाथन पीथन। हाँ अम्मा। अतका दिन हो गे लाए, अभी तक सीखे नहीं है कुछू चीज। मम्मी जी, मतलब कि अम्मा, सुना ना, मोला ना तुहर से एक ठी बात कहे बर रहिस हे। हाँ बोल। महूँ पढ़ना चाहत हों अम्मा, मोर बहिनी के सास देख ना कतका बढ़िया ओला पढ़ावत हे। पढ़बे? का करबे ओ, अपन मइके म पढ़े रहिते जतका तोला पढ़ना रहिस त। उहाँ नइ बनिस हे अम्मा, पढ़ाई करावत, घर के काम बूता देखत रहौं, अउ छोटी ला संभालत रहौं, तो नइ पढ़ा पाइस हे अम्मा हर मोला जादा। कोई जरूरत नहीं है पढ़ाई लिखाई के, हमर अतका चीज जायदाद हे, अतका पैसा हे हमर नंग खेत बेच के, तभो ले तोला कमी पड़ गए, का करबे तैं पढ़ लिख के ओ? चुपचाप घर के काम बूता ला कर, कुछू चीज के कमी होही त बताबे मोला खेत बेच के। ए डोकरी नंग ना बातें करना बेकार हे, कुछ काम के नहीं हे, या खाए बोजे बर बस कहि दे, एक से एक आनी बानी के रंधवाए बर कहि दे, एला दिन भर बस एकर रांध रांध के दे, अउ ए खात रहे। अपन इच्छा ला कुछू बताए हूँ, ओहू म एकर नाटक चलत हे भारी, खेत बेच बेच के कहत हे तेन। आ गए बेटा कोचिंग ले? हाँ अम्मा, आ गए हूँ। ए ले बेटा, पानी पी ले, थक गए होबे ना, बहुत टाइम के गए रहे। हाँ अम्मा। कइसे रहिस बेटा तोर पहला दिन आज? का बात हे, थोड़कन उदास उदास दिखत हस, कुछ होए हे का क्लास म? कुछ नहीं अम्मा, मैं क्लास म जइसे पहुँचे हों ना, त एक लड़की के बगल म जाके बइठे हों, तो कइसे कइसे कहत रहिस हे कि मोका गंगा जल म स्नान करे बर पड़ही, त दुरिहा हो गइस हे मोर से, मैडम आइस हे, ऊ हर मोला पीछे बइठा दिस हे, तो मोला समझ म नहीं आइस हे अम्मा कि मोर साथ अइसना काहे होथे। ये बात हे, ये दुनिया के रीत हे बेटा, जन्मों जन्मांतर से ये सब चले आथे, सामाजिक भेदभाव, लेकिन तैं ये सब चीज म बिल्कुल ध्यान मत दे, तैं मन लगा के पढ़, अउ कोई भी चिंता करे के जरूरत नहीं हे। अइसना अइसना भेदभाव बहुत होथे बेटा। ए भीमराव अम्बेडकर बाबा साहब का देखत हस, उहू हर अइसने पढ़त रहिस हे, ओका क्लास से बाहिर कर देत रहिस, तो खिड़की म खड़े खड़े बेचारा पढ़त रहिस, अउ आज देख पूरा संविधान के रचयिता बनाए गए हे ओला, है ना। अइसने सावित्री बाई फूले हे, तेन भारत के पहली महिला शिक्षिका हे ना, तो इन मन सब जो हे अइसने पढ़े बेटा, इनकरो साथ बहुत कुछ होए होए हे। तो तैं ये सब चीज म बिल्कुल ध्यान मत दे अउ मन लगा के पढ़ाई कर, अउ घर के काम बूता के चिंता बिल्कुल मत करबे, सब काम बूता ला मैं करिहूँ। देख बेटा, एक कलम हे ना, पेन, एमा ना तलवार से भी ज्यादा ताकत होथे। तो तैं ये सब चीज के चिंता बिल्कुल मत कर, अउ तैं अच्छा से पढ़ लिख अउ अच्छा से अधिकारी बन। जब तैं अधिकारी बन जाबे ना बेटा, तो इही जेन मन तोर से भागिस हे ना, जेन से तोर दुरिहा बइठिस हे, जेन मन नहाब कहत हे, अइसे करब कहत हे ना, उही मन आके तोर देखबे पैर छुही, तोर जूठा कप तक का धोही उन मन। तो ये सब चीज के तैं बिल्कुल चिंता मत कर, अउ मन लगा के पढ़ाई कर। ठीक है अम्मा, मैं मन लगा के पढ़ाई करिहूँ, अउ आगे चल के देखबे मैं अधिकारी बन के दिखाहूँ अम्मा। हाँ बेटा, कब हे तोर पेपर? ए दे अम्मा, फरवरी म होने वाला हे पेपर। ठीक हे, त तैं बेफिकर हो करके बढ़िया मन लगा के पढ़ाई कर बेटा, ठीक हे? मैं जात हँव घर के काम बूता करिहूँ। दीवारें ऊंची है, गलियां है तंग, लंबी डगर है पर हिम्मत है संग। पाँव पे छाले हैं, सांसें बुलंद, लड़ने चली हूँ आजादी की जंग। चमेली बेटा, कइसे सुतत हस? सुतना नहीं हे, तोका पढ़ना हे। हाँ अम्मा, नींद आ गे रहिस पढ़त पढ़त। ए ले पानी लेके आए हँव, पानी पी ले, फिर से पढ़ाई करबे, ठीक हे? हाँ अम्मा। आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे, बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे। अम्मा। हाँ बेटा। आज मोर परीक्षा हे अम्मा। अच्छा, जा बेटा, अच्छा से पेपर दिलाबे, मोर आशीर्वाद तोर साथ हे, अउ कुछु चीज के लिए घबराबे झन। हाँ अम्मा, जात हँव। May I come in, ma'am? Yes, come in. जाओ, जल्दी से पीछे जाकर बैठो, एग्जाम स्टार्ट होने वाला है। ओके मैम, आपका समय शुरू होता है अब। माना कि मुश्किल है सफर पर सुन ओ मुसाफिर, ओ कहीं अगर तू रुका तो मंजिल आएगी ना फिर। कदम कदम मिलाए जा, गगन गगन झुकाए जा, रख हौसला, कर फैसला, तुझे वक्त बदलना है। चलो पेपर खत्म हुआ, जल्दी से जमा करो पेपर। पीछे पीछे जल्दी आओ सामने, पेपर जमा करो यहाँ पे। मैम, मेरा हो गया। इतनी जल्दी कैसे हो गया? कुछ लिखी भी हो कि नहीं लिखी हो? चलो ठीक है, उधर किनारे में रखो, दूर में। जी मैम। मैम, इस टेबल में रखूं कि कहीं और रखूं? दूर रखो उसको, उस टेबल में रख दो, मैं ले लूंगी। तुम रखो और जाओ। जी मैम। ए चंपा, आ तो वो, जल्दी आ तो वो। काय हो गे अम्मा, कइसे करत हो? मोला बने नइ लागे वो, कइसे लागत हे, मोर तबियत ठीक नइ लागत हे वो, जा ना वो, डॉक्टर ह दवाई दिए रिहिस, तेका ला के दे ना वो, जल्दी दे ना वो। ए दाई, कइसे लागत हे अम्मा? लात हों, लात हों, रुका रहा। दवाई का तो पा गे हों, लेकिन कइसे पियाए बर हे तेला नइ जानों मैं। एक काम करथों, ले जाथों, उही मेर पिलाहूँ। ए दे अम्मा, ले आए हों दवाई ला। ए दादा, कइसे हलावत हस मोला वो? डॉक्टर ह कहे रहिस हे अम्मा, हला के पिलाबे दवाई ला, तेकर सेती तो हलात हूँ। अरे, मोला हलाए बर नइ कहे रहिस हे वो, दवाई ला हिला के पिलाए बर कहे रहिस हे, तहूँ ना गवइही नइ हच। अच्छा, तो पहिली काबर नइ बताए अम्मा? सुन ना वो, ये सब बात ला छोड़ो, मोला अच्छा नइ लागत हे वो। रुका अम्मा, मोर अम्मा हर ना एक झी बइगा का जानत हे, उही ला फोन लगाऊं का? हाँ, जेका फोन लगाना हे लगा, कइसे करना हे तेला कर, लेकिन मोला बचा ले दाई, खेत बेच के बचा ले ओ। हेलो अम्मा, ओ बइगा घर जो गए रहेन हमन, ओ बइगा मिलही का अभी? आज के दिन मिल जाथे? हाँ, अम्मा के तबियत खराब हो गे हे तो लेगे बर हे उहें। हाँ, ठीक हे, लेग जाथों, लेग जाथों। अम्मा बताइस हे कि मिल जाहे करके, चला अम्मा जल्दी जाई। हाँ, हाँ, चल, जिहाँ लेगना हे चल ददा, मोला ठीक कर दे, मोर खेत ला बेच दे, कुछु ला कर, लेकिन कइसनो करके मोला ठीक करो। ए दे अम्मा, पहुँच गेन बइगा घर, बइठे हवे बइगा हर, चल जल्दी जाई। पाँव परत हों बइगा महाराज। खुश रहा, खुश रहा। जय सटक नारायण, जय सटक, जय सटक धर के पटक। बतावा, का का समस्या हे तुँहर? देखा ना बइगा महाराज, मोर सास का का हो गे, कइसे करत हे, तो तुँहरे करा लेके आए हों। हाँ महाराज, देखा ना कइसे उल्टी होथे, चक्कर आथे, कइसनो करके मोला ठीक कर देवा महाराज। सब ठीक हो जाही, एकर उपाय लगही। करिहा तो बतावा, फेर बताहूँ। सब करे बर तैयार हों महाराज, तुम मोला बस ठीक कर देवा, खेत बेच के मैं सब करे बर तैयार हों। चार पैर वाला कुकरी लाए बर पड़ही तुन ला, तहाँ सब ठीक हो जाही। चार पैर वाला कुकरी, ए कहाँ मिलही महाराज? ए तो मैं देखे भी नइ हों। ठीक हे, कोई बात नहीं। ए उपाय ला नइ कर पावा तो दूसरा उपाय बताथों। दू मुड़ी वाला बकरी लेके आहा, मिलही दू मुड़ी वाला बकरी? न जानेन, न सुनेन, कभी सुने भी नइ हन महाराज, कहाँ ले लेके आब दू मुड़ी वाला बकरी? लेवा, कोई बात नहीं। तीसरा उपाय बतात हों, एक ठी बड़े जानी के गुलाबी रंग के नींबू लाए बर पड़ही, ओमा मैं सब ठीक कर देहूँ। ए दादा, हमन तो कभी जानेन न सुनेन महाराज, कहाँ ले हमन गुलाबी कलर के नींबू लेके आब? हमन हरा कलर के, पीला कलर के सुने हन, देखे भी हन अउ खाथन भी, अउ गुलाबी कलर के ला तो कभी नइ सुने हन। कुछ अउ आने उपाय बतावा ना महाराज, जल्दी ठीक हो जाए तेमा। तुन कुछु उपाय ला नइ करे सका ना, तो एक काम करा, मोला पइसा दे देवा, मैं सब उपाय ला कर देहूँ, ठीक हे? अउ ओ चंपा, महाराज जेन मांगत हे तेला दे दे ओ, खेत बेच के दे दे ओ, लेकिन एला ठीक करा, मोर तबियत हर बने नइ लागत हे, जेन मांगत हे तेला दे दे। हव अम्मा, हव, कतेक लगही महाराज? मोला तुम 10 लाख रुपया दे देवा, अउ 2 दिन म तुम्हार तबियत हर ठीक हो जाही। अम्मा, 10 लाख रुपया मांगत हे, कइसे करी बतावा? दे दे ओ, जतका मांगत हे ततका दे दे, खेत बेच के सब चीज हो जाही। ए दे मैं हार वार पहिने हंव तेनो ला दे दे, मांग टीका सब ला दे दे बहिनी, लेकिन मोला ठीक करवा दे। महाराज जेन मांगत हे तेला दे, दे दे चंपा। हाँ अम्मा, दे देथंव। ए लेवा बइगा महाराज, सब पइसा 10 लाख हावय पूरा। ठीक हे, अब तुम दुनों झी घर चल देवा अउ कल तक तोर तबियत हर ठीक हो जाही, ठीक हे? ठीक हे महाराज, पाँव परत हंव। आशीर्वाद। जय सटक नारायण, जय सटक, जय सटक धर के पटक। चमेली, ए बेटा चमेली। हाँ अम्मा, का होगे? बेटा, आज तोर रिजल्ट अवइया रहिस हे ना? हाँ अम्मा, आज 29 तारीख हे ना? हाँ, आजे आने वाला रहिस हे, नइ देखे हंव मैं पेपर, काम करत रहेंव मैं। हाँ बेटा, मैं देखे हंव, पेपर पढ़ के आत हंव, तभे तो तोला बुलाए हंव। तैं पूरा भारत म पहला नंबर म आए हस तैं, तैं आईपीएस अधिकारी बन गए बेटा, तैं हर मोर नाम का रोशन कर दिए। अउ अइसे वइसे नहीं, तैं जनरल कैटेगरी से तैं आईपीएस अधिकारी बने हस। सही म अम्मा, सही म मैं आईपीएस अधिकारी बन गएंव? हाँ बेटा, तहूँ देख ले पेपर म, सही म तैं अधिकारी बन गए। ये सब तुंहर वजह से होइस हे अम्मा, तुंहर आशीर्वाद से होइस हे। तुम नइ कहिता तो मैं आज पढ़े नइ जातेंव। नहीं बेटा, मैं तो तोला बस कोचिंग जाए बर कहे रहेंव, मेहनत तो तैं करे हस ना आखिर। अब मोर नाम का रोशन कर दिए बेटा, त मैं गर्व से कह सकथंव मोर बहू हर अब आईपीएस अधिकारी हे करके। अहो चंपा, जल्दी आ ना ओ, मोला बने नइ लागत हे ओ। का होगे अम्मा? मोला बने नइ लागत हे ओ, फेर ओसने लागत हे। अउ दवाई ला नइ खाए रहा का अम्मा, बइगा दे रहिस तेला? खाए रहेंव बने, जइसे जइसे कहे रहिस तइसे तइसे खाए रहेंव। ओ बइगा हर हमर पास पइसा लूट के चल दिस ओ, ए दे मोला फेर ओसने ओसने लागत हे। रुका, मैं अपन बहिनी ला फोन लगात हंव। हेलो, हाँ चमेली, थोड़कन घर कती आबे का, अम्मा ला कइसे कइसे लागत हे। हाँ बहिनी, जल्दी आ जा ना ओ। हाँ ले ठीक हे, आत हे अम्मा मोर बहिनी 2 मिनट म। हाँ दीदी, आ गेंव मैं। का होगे अम्मा ला? पता नहीं बहिनी, देख ना कइसे एकर तबियत खराब हो गए हे। बइगा नंग लेगे रहेंव तो दवाई दिस हे, पइसा वइसा भी दिए हंव 10 लाख रुपया, तभो ले दे अम्मा ह ठीक नहीं होए हे। अतका अतका पइसा का तुमन बिना सोचे समझे दे दिए हस, कोन दवाई का पियाए हस, लेके आ तो। हव, लेके आत हंव मैं। कइसे लागत हे अम्मा? मोला बने नइ लागे नोनी, कइसे बुखार लगत हे, उल्टी होत हे, चक्कर आत हे, अच्छा नइ लागत हे नोनी। ठीक हे, चिंता झन कर, अभी हमन डॉक्टर पास जाब। ए दे इही दवाई कल पिलाए रहेंव अम्मा का। ए हर तो एक्सपायर हो गए हे, एक्सपायरी डेट का देखे नइ रहे का जब पिलाए रहे तो? ददा, ए मोर से का होगे, नइ देख पाए रहेंव, मैं पढ़े लिखे का जानंव नहीं तो नइ समझ में आइस हे। तुमन कहाँ बइगा वइगा के चक्कर में पड़त हा, मैं एम्बुलेंस का कॉल करत हंव, तुरंत हॉस्पिटल लेके जाब। जी बताइए, क्या तकलीफ है? कैसे बहुत दिन बाद दिख रही हो आप? जी सर, एक्चुअली क्या है कि मेरी बहन है, उनकी जो सास है, उनका तबीयत खराब हो गया है। बाय मिस्टेक इन्होंने एक्सपायरी डेट वाला दवाई पिला दिया था इनको। अरे, it is blunder। ऐसा कैसे गलती हो सकता है आप लोगों से? You are graduate person ना? Yes sir, I am educated, but sorry sir, मेरी बहन जो है ना, वो पढ़ी लिखी नहीं है, इसीलिए उससे थोड़ा सा मिस्टेक हो गया सर। It's okay, it's okay। आप इधर आइए, हाँ, इधर आइए। जी, कैसे लग रहा है आपको? दिखाइए, हाथ दिखाइए। मोला बने नहीं लागत हे डॉक्टर, मोला ठीक कर दे। अरे, इनके चेहरे और हाथ पैर में तो बड़े चकत्ते लाल लाल दिख रहे हैं। ये कब से? ये पहले से है कि अभी? नहीं, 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 ये रिएक्शन का ही है, दवाओं का रिएक्शन। सिस्टर, इनको एडमिट करना पड़ेगा। मैडम, देखिए, अगर आप बोलेंगी तो मुझे ना 1-2 दिन इनके लिए ऑब्जर्वेशन पे रखना पड़ेगा। अगर आप इसके लिए तैयार हैं तो मैं इनके एडमिट करके प्रोसेस करवाता हूँ। जी सर, कोई प्रॉब्लम नहीं है, आप एडमिट कर दीजिए। कइसे तुन एडमिट हो गए हा मितानिन, का होगे तुन ला? कुछु नहीं मितानिन, ए दे तबियत खराब हो गए रहिस हे। मोर बहुरिया हर पढ़े लिखे ला नहीं जानय, त एक्सपायरी डेट के दवाई ला खा डारे हंव, खवा दिस हे, तो ए दे बीमार पड़ गए हंव, एडमिट होए बर पड़ गइस। एकरे सेती कहत रहंव मितानिन तुन ला कि तुन खुद भी पढ़ा अउ बहुरिया का भी पढ़ा देवा करके। आज के डेट में पढ़ना लिखना बहुत जरूरी हे मितानिन। अउ देखा, आज मोर बहू हर इतना आईपीएस अधिकारी बन गे, सही टाइम में तुम्हार इलाज हो गे, नहीं तो आज का होए रहितिस, है ना? तो ओकरे सेती कहत हंव, अपन बहू मन का भी पढ़ावा, बेटा मन का भी पढ़ा अउ खुद भी पढ़ा। हाँ मितानिन, अब मोरो आँखी खुल गे मितानिन, महूँ पढ़ाहूँ। आज मैं समझ गेंव कि पढ़ाई लिखाई के कतका महत्व होथे। महूँ अपन बहुरिया का कल से ना कॉलेज भेजिहूँ। तो देखे हो संगवारी हो, आजकल के समय में पढ़ाई लिखाई कतका जरूरी हे। आज मोर बेटी और बहू मन नहीं रहितिस तो कितना बड़े हादसा हो गए रहितिस। तेकरे सेती सब कोई का पढ़ना लिखना बहुत जरूरी हे। देखनी है आजादी हर हाल।